जनप्रिय निली हर्षी रसंगा ජනප්‍රියනිලි චුලක්ෂි රණතුංග ඇය අවසන් රට රඟපෑ චිත්‍රපටිය වැඩිහිටියන්ට පමණයි චිත්‍රපටියක් ඒ චිත්‍රපටියේ අසභ්‍ය දර්ශනත් අඩංගු වුණා जनप्रिय गायिका उमारिया सिंहवंश अगे आंदोलनात्मक वीडियो का मेत काले रिलीज सुना इतिंग है कि आसिटी मातिसा का चावा कैनवा ए वीडियो के सिटी ने ए नोन बवाई ऐ हा रुविन समान वीडियो का तमाय रिलीज सुने एम वीडियो के असभ्य दर्शन अडंगुना जनप्रिय लीली चमत्कार लक्ष्मी ති චමත්කා ලක්මිනී අවසන් වරට රඟපෑවේ හුස්ම චිත්‍රපටිය. හුස්ම චිත්‍රපටියේ අසභ්‍ය දර්ශන බොහෝමයක් අඩංගු වෙන චිත්‍රපටියක්. ඉතින් ඒ මාධ්‍ය සාකච්ඡාවක් ඇඳවා කියා සිටියේ ඇයි වැඩිහිටියන්ට පමණයි චිත්‍රපටිවල රඟපෑමට ගොඩක් ප්‍රිය කරන බවයි. ඇය ඒක වැරද්දක් හැටියට දකින්නේ නැහැ කියලා ඇයි මාධ්‍ය සාකච්ඡාවේදී කියා සිටියා. ජනප්‍රිය නිලි දිල්හානි ඒකනායක. ඇය අවසන් වරට රඟපෑ චිත්‍රපටිය තමයි जंगी होरा चित्रपटिय जंगी होरा चित्रपटिय के अने वरीटियन पमन चित्रपटिय एम चित्रपटिय असभ्य दर्शन बहुत सही नडंगुना इतिन ऐसा मगर तवत नीलिया एम असभ्य दर्शन वीडियो वाले सहभागी उना इतिन ए वीडियो के इन प्रधानम नलुवतमाय पुबुदु चतुरंग काविंद्या दुष जनप्रिय नीली काविंद्या दुलशानी काविंद्या दुलशानी के මෑතකාලයේදී ආందోళනාත්මක ෆොටෝ එකක් Facebook සමාජ ජාල හරහා ප්‍රසිද්ධ වෙමින් තිබුණා.